अस्सलाम वालेकुम सामाईन, मां अॼु मौजूदु आहियां नवाब शाह जे हिकिड़े सुठे आर्टिस्ट सां, जेको ख़ूबसूरत आर्टिस्ट आहे, पर हुन पंहिंजी ज़िंदगीअ जा घटि में घटि 30 साल अदाकारीअ फ़न खे अर्पिया आहिनि। ऐं ख़ूबसूरत माण्हू आहे, सदाई माण्हू खे खिलाईंदो रहियो आहे। ऐं ज़मीर आरी जो असांजो ख़ूबसूरत दोस्त आहे। ज़मीर आरी जो जनमु लाड़काणे डिस्ट्रिक्ट में ॻोठु ख़ैर मोहम्मद आरीजा में थियो आहे, पर इहा ख़ुशनसीबी आहे नवाब शाह जी जो हिन पंहिंजी ज़िंदगी जा खोड़ सारा साल नवाब शाह खे अर्पिया आहिनि। ऐं हिन नवाब शाह जी गलियुनि में घुमंदे नचंदे खुॾंदे अदाकारी कंदे गुज़ारिया आहिनि। हिन टाइम हिकु पेट्रोल पंप ते जूस जो ठेलो लॻायो आहिनि, जिते पंहिंजी मज़दूरी करे थो, पेट पाले थो। उनजो इहो मक़सदु आहे त अदाकार या फ़नकार जेके सिंध में रहनि था, उनजो एॾो को क़दुरु कोन्हे को। माण्हुनि जे साम्हूं त उहे खिलाइनि था, माण्हुनि खे पंहिंजा ॾुख सुख लिकाए, पंहिंजा ॾुख लिकाए माण्हू खे खिलाइनि था। पर पोज़ीशन इहा आहे त असांजे फ़नकार खे सिंध जो को बि इदारो, सिंध जा के बि अहिड़ा मुख़ैर माण्हू सपोर्ट कोन था कनि ऐं पंहिंजी मज़दूरी करे पेट पालीनि था। त साम्हूं अचो पाण हलूं था ज़मीर आरी जॾे, जंहिंसां तव्हांजी कचहरी था करायूं। ज़मीर साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कीअं आहियो? ठीकु आहियो? दुआ अल्लाह जा एहसान। तबियत ठीकु लॻी पई? अल्लाह जा एहसान। मुंहिंजो लॻो पई परेशान न, गर्मी लॻी पई सॼो ॾींहुं। हेॾां तूफ़ान जीअं आयो न, इन करे छतरियूं वतरियूं पखा ख़राबु थी विया, इन करे थोरो कमकार में लॻा पिया हुआसीं। हा, इहो त आहे, तूफ़ान त थियो आहे। ॿियो ॿुधायो कीअं आहियो? ज़िंदगी जो सफ़र कीअं स्टार्ट थियो आहे, किथां स्टार्ट थियो आहे, इहो थोरो आगाह कजो। मां असुल लाड़काणे में ख़ैर मोहम्मद आरीजा, मुंहिंजो दड़ो रोड आहे, हिते असांजो ॻोठु आहे बाकराणा वारी स्टॉप ख़ैर मोहम्मद आरीजा। मां उतां जो असली उते जनमु थियो आहे? हा, जनमु उते ई थियो आहे। वाल साहब छा कंदो? वाल साहब लाड़काणे में माना पंहिंजा भठा हूंदा तंहिं टाइम ते, सिरुनि जा भठा? हा, सिरुनि जा भठा। पोइ वरी कंहिं वजह जे करे पोइ असां हेॾे हलियासीं नवाब शाह में। स्टेज जी दुनिया में तव्हांखे केरु वठी आयो? स्टेज जी दुनिया में असांजा दोस्त आहे, मंठा चनो दोस्त, उहे ड्रामा पिया कनि। ऐं ॿिए दोस्त असलम छादर आहे, रहीम अंसारी वारा, अली हैदर वारा दोस्त आहे। इहे सभु गॾु हूंदा, असां उन्हनि सां गॾु प्रोग्राम कयोसीं ऐं उहे ड्रामा कंदा, मां उन्हनि सां गॾु वेंदो हुअसि। कहिड़ा कहिड़ा किरदार तो कया आहिनि स्टेज ते? मज़ाया या सीरियस, या कहिड़ा किरदार कया आहिनि? मां किरदार सीरियस कया आहिनि, मज़ाया कया आहिनि, अलाह तो किने किने हर किरदार में कया आहिनि। मज़ाया तक़रीबन इलाही कया आहिनि, तक़रीबन मज़ाया। ज़मीर हीउ जेको पंहिंजो कारोबार पियो हले, पंहिंजो जेको जूस जो, इन जे करण जी ज़रूरत कहिड़ी हुई? जॾहिं तव्हां आर्टिस्ट आहियो, तव्हां गंज कमायो पिया, पोइ ई कारोबार छो पिया करियो? साईं ॻाल्हि इहा आहे त अदाकारनि जो एॾो को ख़्यालु नथो करे, हर को परेशान लॻो पिया। असांखे एतिरे ॾियनि ना, का असांजी मदद कनि, माली मदद कनि, त पोइ असां हीउ कारोबार न कयूं, असां पंहिंजे फ़न जी दुनिया में हुजूं हां। ऐं हर भाइरनि खे दोस्तनि खे खिलाईंदा रहूं हां, मुस्कुराईंदा रहूं हां। पर असांजी उन्हनि असांजी का बि सार संभाल न लधी, तंहिंजे करे असां हीउ कारोबार खोलियो आहे। माना ईअं आहे त जेको आर्टिस्ट आहे उनखे बच्चनि जे गुज़र सफ़र लाइ कुझु ॿियो कमु करिणो आहे। हा, इहो ई आहे रोज़ी पंहिंजी। हिन खां अलावा ॿियो का बि असांजी न था कयूं सार संभाल रहनि के इदारे वारा, त इन करे असां पंहिंजे हिन रोज़गार में हथु विधो आहे। ऐं माशाल्लाह रोज़ी भली थी मिली वञे असांखे। कहिड़नि चैनल ते कमु कयो आहे ऐं कहिड़नि डायरेक्टरनि जी डायरेक्शन में कमु कयो आहे? मूं अलाह तो किने किॾे सिंध टीवीअ ते कयो आहे, अदल कपूर सां गॾु कयो आहे। ॿियो दोस्त हो जमाली हो, उन सां गॾु कमु कयो आहे। KTN ते सरफराज़ बिरोही सां गॾु कमु कयो आहे। इलाही दोस्त आहे, उन्हनि सां गॾु कमु कयो। न उन में अव्हांखे छा था सम्झो त कुझु लाभ हासिलु थियो, ख़र्चु पाणी मिलियो, या ईअं फ्री में कमु करे मोटी आयो? कुझु बि न भाउ मुंहिंजा, फ्रीअ में, ईअं मिड़े दोस्तीअ में बसि ईअं पोइ हलिया। मज़ो जो न आयो पाण, माना कंहिं फ़न में जे हिसाब सां असांखे मज़ो न आयो। पेमेंट न हुई, हितां किराया भाड़ा करे वञो, कुझु छाड़ो न हुयो, त इन करे पोइ असीं अॼु पंहिंजो कारोबार खोलियोसीं, रोज़गार खोलियो। बहितरीनु तमामु सुठो। कहिड़ा कहिड़ा किरदार जेके तव्हांजी दिलि चवे थी त अञा कजनि, अहिड़ा किरदार जेके रहिजी विया हुजनि तव्हां खां? किरदार त मूं सभई कया आहिनि, मज़ा आया किरदार के न को अहिड़ी अञा दिलि जी ख़्वाहिश हूंदी आहे जो मां चवां त अहिड़ा किरदार मज़ा आया, सुपर हिट मज़ा आया। जीअं आवाम खिलायूं, हीउ दौर जेको रुगो ॾुख जो आहे, हर को परेशान आहे। मां इहो ई हमेशह चाहींदो आहियां त मां मज़ा आया कयां ऐं आवाम खे खिलायां ऐं आवाम खे ख़ुशि रखूं। मज़ाया बि भला अहिड़ा कहिड़ा डायलॉग तव्हांजा के आहिनि जेके माण्हू खे खिलाइण जहिड़ा, जेके तव्हां खिलाया हुजनि स्टेज करे, जिन माण्हू खे तव्हां मुस्कुराहट ॾिनी हुजनि, अहिड़ा के डायलॉग हुजनि जेके माण्हू सां शेयर कयो असां सां?
फकीर है, बदमाश है, ये ले, मैं दे रहा हूँ, ये ले 20 रुपया। बाप का नाम पूछ रहा है। हाँ तो ऐसे बोलो ना, खाना खराब का बच्चा। साहब बता बता। जेके सिंध में या ख़ुसूसन नवाबशाह में अमां स्टेज कया या जेके ड्रामा कया, जेका सीरियलूं कयूं, उनमें कहिड़ा सीरियल मशहूर विया जिन में मेन किरदार तव्हां कयो? ड्रामा तो स्टेज ड्रामा इलाही कयासीं। मेन किरदारु भलो किरदारु हो, असलम शाह सां गॾु गुलण जो किरदारु हो, उहो इश्क ज़िंदाबाद हो, शादी बाबे जी हुई, चोरनि जे मथां मोर हुयो, अॻियां ॾोकड़ पोयां जोकर हुया, माना इलाही ड्रामा सुठा सुठा हुया जंहिंमें असां भला किरदार कयासीं, सुपर हिट किरदार, मज़ा आया। अञा बि को अहिड़ो कैरेक्टर भला तव्हां सोचींदा हुजो त यार हीउ कैरेक्टर मूं कोन कयो आहे, इहो जे मूंखे कंहिं ड्रामे में मिले थो कयां, को अहिड़ो किरदारु आहे? हा आहे, मां त चवां त हिकिड़ो सुठो किरदारु मिले जंहिंमें सुठो वॾेरे जो किरदारु हुजे। मुंहिंजी दिलि जी ख़्वाहिश आहे त हिकिड़ो सुठो इंसानु, हिकिड़ो हमेशह ॾेखारींदा आहिनि ज़ालिम वॾेरा या कहिड़ा, पर मां चवंदो हिकिड़ो अहिड़ो वॾेरे जो किरदारु, नसीहत वारो किरदारु हुजे त उहो मां कयां, ऐं मुंहिंजी दिलि जी ख़्वाहिश आहे त इनशाला मां भलो कंदुसि। हिते घणा माण्हू पाण वटि हिन कम में पंहिंजे कारोबार में लॻल आहिनि तव्हां सां? हिते पाण 3 ॼणा आहिनि। हीअ मुंहिंजो पुटु आहे, हीअ वॾो पुटु आहे मुंहिंजो, ऐं हेॾा हीअ नंढिड़ो शागिर्दु आहे हीअ, ऐं हिकिड़ो ॿियो बि छोकिरा आहिनि, उहे कम सां विया आहिनि, माना कम सां माना 3-4 ॼणा आहिनि मूंसां। हिन दुकान मां माना पंहिंजे बच्चनि जो गुज़र सफ़र थी थो वञे न? शुक्र आहे मालिक जो, गंज थी थो वञे। हाणे मोहबत सां कयूं था, रोज़गार त थी थो वञे, पर होॾां असांजे फ़न जे हिसाब सां मोट सही नथी मिले त पोइ असां हिन सां वधीक मोहबत रखी आहे कारोबार जे तव्हां, छो जो बच्चा त पालणा आहिनि सर। महिरबानी ज़मीर साईं, तव्हांजी वॾी महिरबानी, ऐं असांजी दुआ आहे त तव्हां ख़ुशि हुजो, आबाद हुजो, सदाई महकंदा मुरकंदा रहो पंहिंजे बच्चनि सां, पंहिंजे कारोबार में तव्हां दिलि लॻाए कमु करियो, छो त ख़ुदा करे तव्हां कंहिंजा मोहताज न थियो, कंहिंजे दर ते ॿाॾो तव्हांखे हथु न टंगणो पवे, ऐं फ़न सां गॾोगॾु पंहिंजी महिनत कोशिशि जारी रखिजो। साईं असीं ज़मीर आरी जे सां गॾु हुआसीं, उन जूं ॻाल्हियूं अव्हांखे ॿुधायूंसीं ऐं तव्हांखां मोकिलाईंदासीं वरी ॿिए कंहिं प्रोग्राम में ॿिए कंहिं फ़नकार सां आईंदड़ मिलंदासीं। अल्लाह हाफ़िज़।